उस समय की ये रागणी है जिस समय महाभारत का युद्ध चल रहा था। महाभारत के युद्ध को चलते चलते 16 दिन बीत गए थे। युद्ध हो रहा है, एक तरफ कर्ण का रथ है, कर्ण सेनापति बने हुए हैं, और दूसरी तरफ अर्जुन का रथ है। कर्ण के रथ को मामा शल्य हाँक रहे थे, तो अर्जुन के रथ पर स्वयं त्रिलोकीनाथ श्री कृष्ण भगवान सारथी बने हुए हैं। दोनों तरफ से बाण चल रहे थे। बार बार अपने बाणों के प्रहार से कर्ण के रथ को अर्जुन कभी 7 कदम, कभी 10 कदम पीछे की तरफ हटा रहे थे। लेकिन जब बार बार अपने रथ को पीछे हटता देखा कर्ण ने, तो रणभूमि में सोच कर्ण को, ना चले काम डटने से, अब बेशक बेड़ा पार हो श्री सतगुरु के रटने से। एक मार्या बाण कर्ण बली ने, अर्जुन बच गया कटने से, और फिर होश बिगड़ गए कृष्ण के, रथ 3 कदम हटने से। एक ऐसा बाण चलाया कर्ण ने अर्जुन के ऊपर कि अर्जुन के रथ को 3 कदम पीछे की तरफ हटा दिया। रथ को पीछे हटता देखा, श्री कृष्ण जी के मुख से आवाज निकली, "अरे वाह, शाबाश कर्ण।" कर्ण के नाम की शाबाशी सुनी तो अर्जुन ने अपने धनुष और बाण रोक लिए। एक प्रश्न अर्जुन के दिलो दिमाग में उभर करके आया, श्री कृष्ण जी से संवाद करने लगा, पूछने लगा। किस तरह से दोनों के बीच में सवाल जवाब होते हैं, सुनेंगे रागणी के माध्यम से। अर्जुन! कहिए महाराज। तुमने अपने धनुष और बाण रोक लिए, क्यों? और क्या करूं? युद्ध करो। इस तरह से युद्ध नहीं होगा। और कैसे युद्ध होगा? अब से पहले इस रण क्षेत्र के अंदर युद्ध को चलते चलते लगभग 16 दिन गुजर गए हैं। बिल्कुल। 17वां दिन है। जी। एक से एक योद्धा वीरगति को प्राप्त हुआ है। कुछ जिंदे हैं और कुछ मारे गए हैं, लेकिन आपने इतने खुले शब्दों में किसी भी योद्धा की प्रशंसा नहीं की जितनी मेरे सामने खड़े हुए मेरे दुश्मन इस कर्ण की की। लेकिन अर्जुन, 17 दिन के युद्ध में आज तक कोई योद्धा इतना बड़ा काम नहीं कर पाया जो कर्ण ने एक बाण को चला करके कर दिया। और अगर इस बात की सच्चाई मैंने तुझे बता दी तो तेरी भी शर्म से नीचे की तरफ गर्दन झुक जाएगी। तू जानना चाहता है कि मैंने कर्ण को क्यों शाबाशी दी है, तो प्रश्न कर, तेरे हर सवाल का जवाब दे करके मैं तुझे संतुष्ट करूंगा। मरूंगा। ओहो। लेकिन क्यों? मरूंगा, तू बतला दे ये भेद। खेद है ये अर्जुन को भारी। मरूंगा, बतला दो ये भेद। खेद है ये अर्जुन को भारी। मरूंगा, बतला दो ये भेद। लड़ी ना लड़ाई चावे, ध्यान के बट जाने से। 7 कदम रथ फेंका था जब, कर्ण बचा कट जाने से। कर्ण को शाबाशी क्यों, रथ मेरा 3 कदम हट जाने से। कर्ण को शाबाशी क्यों, रथ 3 कदम हट जाने से। हो मैं तो गया मान मन में, मैं तो गया मान मन में, दिन की होगी रात अर्जुन इस रण में। जब यो ढंग है फिर आगे क्या हालात अर्जुन, बिगड़ जांगे होश, सुन ले राज की है बात अर्जुन। बिगड़ जांगे होश, सुन ले मुख से द्यूं में काढ़, हार्ट फेल हो तेरा मलकारी। करूंगा बतला दो ये भेद। हो करण नै, हो, हो करण नै नजर में मेरी काम करया जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों हुई किसी को भी खबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। अरे थोड़ी सी हो, हेर, हेर, हेर रे। भाई थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, मान तो घटा ग्या करण, पता नहीं खून रण में बाण तो चटा ग्या करण। तीन कदम तीन लोक हम पीछे नै हटा ग्या करण। तीन कदम तीन लोक हम पीछे नै हटा ग्या करण। हो, हो बाण मारे भर के जोश रे, रे जोश रे, बाण मारे भर के जोश, होश नहीं धरण तलक रस खारी। करूंगा बतला दो ये भेद। अर्जुन! महाराज! कर्ण के बाणों से तेरे रथ का तीन कदम पीछे हट जाने का मतलब है, आज कर्ण ने तेरा भी और तेरे साथ में हमारा भी मान सम्मान हल्का कर दिया है। महाराज, इसकी ज्यादा प्रशंसा तो मैं सुनने का भी और करने का भी कोई आदी नहीं हूं, लेकिन एक बात, एक प्रशंसा मैं इसकी जानता हूं। क्या प्रशंसा जानते हो? जिस टाइम गौहरण के मैदान में पूरा कौरव दल राजा कंवल नैन की गौओं को घेरने के लिए आया था, उस समय इस पूरे कौरव दल को और इस कर्ण को एक बाण के माध्यम से मैंने नेस्तो नाबूद कर दिया था रणक्षेत्र के अंदर, और इनके वस्त्रों का हरण करके और उत्तरा कुंवारी की गुड़िया बनवा दी थी। ये बहुत बड़ा काम कर दिया जी अर्जुन ने। एक बाण ऐसा चलाया अक जिससे सारे योद्धाओं को बेहोश कर दिया और बेहोशी की हालत में लत्ता उतरवा लिए, तो अपने आप को बहुत बड़ा धनुधारी मान गए। हस्तिनापुर के लिए नंगे गए थे ये लोग। अच्छा। हाँ। एक आध बार ऐसा भी हो जाता है कि अच्छा अच्छा, बड़े बड़े तकड़े तकड़े पहलवान को हल्का सा पहलवान भी ढा जाता है। तो एक बार अर्जुन का ऐसा दाव लग गया कि इसने जो गौहरण के, यानी कि जब गऊओं को घेरा था तो सारे योद्धाओं को परास्त कर दिया। तो कह रहा था कि मैंने उस समय जो है बहुत बड़ा काम कर दिया था। कार्य को अंजाम दिया था। अच्छा। हाँ, वस्त्र नहीं थे हस्तिनापुर जाने के लिए। लेकिन आज वो वक्त नहीं है। आज कर्ण का पलड़ा भारी दिखाई दे रहा है। सुनिए। कहिए। ये तो एक कर्ण है इस रण क्षेत्र के अंदर। ऐसे ऐसे यदि 100 कर्ण भी आ जाए तो 100 कर्णों के भी सर को धड़ से काट सकता है ये कुंती पुत्र अर्जुन। भाई, जोरदार ताली बजा दो अर्जुन के लिए। कह रहा है कि ये तो एक कर्ण है, अगर ऐसे 100 कर्ण भी युद्ध भूमि में अर्जुन के सामने आ जाए तो 100 कर्णों के भी सर को धड़ से अलग कर देगा। तुझ पे एक कर्ण के एक बाण का मुकाबला तो ढंग से नहीं हो रहा, तू 100 उस समय आप कहाँ गए थे जब मैंने इस कर्ण के रथ को एक बाण चला करके सात कदम पीछे हटाया था? अच्छा। तीन कदम पीछे हटते इसकी प्रशंसा के पुल बांध दिया आपने। इस बात को जानना चाहता है, प्रश्न कर, मैं बताऊंगा। सुनिए। महाराज, बाण मैं चला रहा हूँ, दिक्कत आप हो रही है। बचा रहा हूँ तुझे, कदी इधर उधर से करण बाण मार जा। ये तो एक करण रे मोहन, ये तो एक करण मोहन। 100 करणों से भी नहीं डरूं। तीन लोक पीछे हट गए, हाँ। बात कहाँ हिरदे में धरूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं? अरे हनुमान रथ की बुरजी पे, हनुमान रथ की बुरजी पे बल उसका बिझाड़ दिया। शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। तीन लोक तेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। हो देख के भूल गया औसान, बाण गिरा आप गया धनुधारी। मरूंगा, बतला दो ये भेद। 100 करणों से लड़ने की बात कर रहा था अर्जुन। देख, हनुमान रथ की बुर्जी पर बल उसका भी झाड़ दिया, शेषनाग रथ के पहियों में तेरा फिर भी रथ उखाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, फिर मुंह कृष्ण ने फाड़ दिया। बताते हैं अर्जुन, तेरे रथ की बुर्जी के ऊपर बैठे हनुमान जी तेरी रक्षा कर रहे हैं। शेषनाग रथ के पहियों को युद्ध भूमि के अंदर जमीन में जकड़े हुए हैं। मुख खोल करके दिखा दिया, देख, तीनों लोक, पूरा ब्रह्मांड मेरे अंदर समाया, मेरी माया से संसार रचा है। ये त्रिलोकीनाथ श्री कृष्ण जी भी तेरे रथ पर बीच में सारथी बना बैठा है, फिर भी कर्ण के बाणों ने तेरे रथ को तीन कदम पीछे हटा दिया। अगर हनुमान जी ने, शेषनाग ने और इस कृष्ण ने तेरे रथ का साथ छोड़ दिया और कर्ण बलि का बाण उधर से चल गया, तो तेरी क्या दशा होगी, तू जान सकता है अर्जुन। महाराज। हाँ। सच्चाई को आपने विस्तार से बताया, देर से बताया। अच्छा। लेकिन सच्चाई का पर्दा उठ चुका है। वाकई कर्ण बहुत बड़ा योद्धा है। अच्छा, अभी तो कुछ भी ना था थोड़ी देर पहले। अज्ञानता में तो कुछ भी होता ही नहीं कोई। अब ज्ञान हो गया। हाँ। अब क्या करना चाह रहा है तू? मैं ये करना चाह रहा हूं कि इस कर्ण से मेरे प्राणों की रक्षा हो इस कुरुक्षेत्र मैदान में, और मुझे जीत का रास्ता मिले। जीत का मार्ग और कर्ण से प्राणों की रक्षा, दोनों काम चाहते हो। श्री कृष्ण जी ने जीत का मार्ग आपके लिए भी, हमारे लिए भी, अर्जुन को भी बताया। क्या बताया? चौथी कली में सुनेंगे। कैसे भला? अंधेरा अंधेरा आंखों में छा गया, अंधेरा आंखों में छा गया, रोशनी जचा दो प्रभु। जानते हो हाल जाल, माया का रचा दो प्रभु। भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। अरे जीत भाई जीत और हार रण में, जीत और हार रण में, जीत और हार रण में अपने कर्म की होगी। राजबल उठाओ बाण, बात क्या शर्म की होगी। लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। लड्डन सिंह लड़े जा रण में, जीत तो धर्म की होगी। हो दे चित चिंता ने मेट रे, हे चिंता मैं